जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। चलव एक नजर डालथन मंझनिया के खबर मा। विधानसभा चुनाव ले पहिली कांग्रेस ला बड़ा झटका, 15-20 लोगन बीजेपी मा होइन शामिल। विपक्ष के हंगामा के बाद राज्यसभा दोपहर 2 बजे तक स्थगित करे गइस। देश मा ओमिक्रॉन संक्रमित के संख्या 200 पहुंचिस, महाराष्ट्र, दिल्ली मा 54-54 केस मिलिस। गुरदासपुर मा भारत पाकिस्तान सीमा मा बीएसएफ ह एक पाकिस्तानी घुसपैठ ला मार गिराइस। दिल्ली मा बीजेपी संसदीय दल के बैठक शुरू, अमित शाह, जेपी नड्डा घलो होइन शामिल। लोकसभा मा आज फेर लखीमपुर हिंसा बर कांग्रेस ह दीस स्थगन प्रस्ताव। छत्तीसगढ़ के सबले बड़े अंबेडकर अस्पताल ले कैदी फरार, अपराध होइस दर्ज। छत्तीसगढ़ मा शीतलहर, मैनपाट, सामरीपाट मा 1 डिग्री पहुंचिस पारा। कोलकाता निगम चुनाव मा दीदी के खेला, टीएमसी ला 130 ले ज्यादा सीट के बढ़त, कुल 144 सीट बर हुए रहिस चुनाव। कांकेर मा आज सबले ठंडा दिन, मौसम विभाग ह कहिस न्यूनतम तापमान 8 डिग्री मा पहुंचिस, फसल मा होही असर। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।